ऐतिहासिक नेवा बस्ती नेवा था खोना सरकार अत्याचार व दमन याग धका शनिबार तजिक बोजाजुल नेपाल सरकार दुखी जनता या बुछला फास्ट ट्रैक देख देंगु विरोधे अन दोलन्दो मेहसागु मंका सल फास्ट ट्रैक मागु मधु थो खारेजिया पुलिस दमन बन्दया सरकार अत्याचार या दैमुखथे जागु लिसे स थोगु ख उमिस थोन धालकी जिमुगु नेवा बस्ती नेवा बुशंका विकास यागु मुखु विनाश यागु ख धैगु स न थोगु ख थोयान ह वंगु असार 15 गते स्थानीय नेवा त थथगु वी वापी धका वबले पुलिस स्टेशन दमन यागु ख छु कथ लपन जुल थथे शनिबार पुलिस कथि दागु टियर ग्यास न छगु ख लिसे मिसापिन्त दाइपी मिजौ पुलिस तन आपलहे खने तत धाथे धागु खसा नेपाल सरकार जनता हित कथ जा मयागु धैगु तस्क दुख जाधका बुजामी पिन्स धाल।